सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यूरोपीय संघ से दोस्ती कैलक भारत, अमेरिका के आगे न झुकल। समृद्धि यात्रा के दौरान मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि जल्दीए हर प्रखंड में एगो आदर्श स्कूल और डिग्री कॉलेज खोलल जाए। बिहार सरकार ई बेर शिक्षा बजट में 5% बढ़ोतरी कर सका है। यूजीसी के नया नियम पर घमासान मचल है। ढेर लोग एकरा काला कानून तक कह रहलन हे। यूजीसी मुर्दाबाद के नारा जगह जगह लगावल गेल। अलंकार अग्निहोत्री समाजवादी पार्टी में जा सकत। अविमुक्तानंद भी अग्निहोत्री से कैलन है बातचीत। कांग्रेसी नेता शकील अहमद खान के घर के सुरक्षा बढ़ावल गेल, काहे कि शकील अहमद खान राहुल गांधी के खिलाफ कुछ टिप्पणी कैलन है। ब्राजील के राष्ट्रपति लूला सिल्वा फरवरी में भारत आ सकत। उत्तर कोरिया दागल है मिसाइल, दक्षिण कोरिया हो गलक है सतर्क। फ्रांस में लइकन सभे लेल बैन कैल जा सके है सोशल मीडिया। कैखन जगह सोशल मीडिया बैन भी है। गया एयरपोर्ट पर भेटायल खिलौना के डिब्बा में 33 करोड़ के गांजा। कल बैंक के कामकाज बैंक कर्मी सभे रखलन ठप। उस सप्ताह में 5 दिन काम करे के मांग कर रहलन है। आईआईएम बोध गया आयोजित कैलक मैराथन दौड़। आओ अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथ चौथा टी20 मैच आज खेलल जाए। भारत पहले ही से सीरीज में 3-0 से अजय बढ़त ले लेलक है। अंडर 19 विश्व कप में भारत जिम्बाब्वे के 204 रन के बड़गर अंतर से हरा दिलक। ब्रैड मैन के बैगी ग्रीन टोपी 4.22 करोड़ में बिकल है। उन्हें सवालों का ऑस्ट्रेलियाई ओपन के सेमीफाइनल में जगह बना लेलन है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।